बकना नहीं। काली तोर बक्सा मन ल ना एती आघू म लानबे, हे, माइक वाला। अइसे। मॉनिटर ल अइसे दे जाथे, ओती नहीं दे। ओकर सेती सेट नहीं हो पा। वो मॉनिटर हमर कलाकार करा हे, मॉनिटर हमर बर हे, आउटर तुंहर बर। हे नी? हाँ, वो मन ल एकर लानबे अइसे। तब सेट होही। वो कतको खोलबे त नहीं खुले ना, हमन ला आनंद नहीं आय, का मतलब? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, कैसे? ई चीज करनी। हमन ला स्वर्ग जाना हे का? ओकरे बर तो कथा का आयोजन करवा हे गांव के मन। रामायण सरग निसेनी। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे, दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजा के भजन करना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा। भजन वो अब गईच में बजाए में घलोक नहीं बने। कई झन के ये चलथे, ये नहीं चले, ये चलो। एला चुटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये तरी डहर गिरथे ना, ये दे। काली स्टैंड ला बदलबे का? कोन जनी, फेर कोन जनी, 3 दिन के होत ले कोन जनी कतका बदलही करथे। वो पहिली दिन में, हाँ, ये तो अच्छा बोलत रहे, फेर नीचे हो जाथे अइसे गा। त के घांव में अइसे कर होले, बता न भाई। हाँ, देख लेबे, हैं? हाँ। हेलो। ताली बजा के सब लोग भजन करना हे, दाई ददा हो, मन आनंद हो जाए। ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शंकर जी से कैलाश में निवास करे हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे, वो कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शिव जी बैठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे, कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इतिहास भूगोल में नहीं पास हे कैलाश। कइसे? ये शास्त्री नाम। इतिहास भूगोल में खोजबे नी त हिमालय के ऊंची चोटी ल माउंट एवरेस्ट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये शास्त्री नाम हे कैलाश। शिव जी निवास स्थान में बैठे हे, यानी सृजन कर्ता ब्रह्मा, पालन कर्ता विष्णु अउ संहार कर्ता शंकर जी महाराज। दुनिया में धन दौलत दे दिस कोन? लक्ष्मी नारायण। जनम दे दिस हमन ला ब्रह्मा, सुंदर रूपस बना दे हे, धन दौलत दे दिस, अउ जीव ल अहंकार हो जाथे ना, त शिव जी ओकरे मर्डर करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो अधर्मी मन के नाश करे के टेंडर भरे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो अधर्म करेगा, है नी, तब तो महाकाल बने हे, फोकटे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काल के बड़े काल हे वो, एला इसने लाग, मोला तइसे लागथे यार। ये स्टैंड ला बदलो। हाँ। ज्यादा मत। हाँ। अउ काकर साड़ी कचरा हे? ये बांधेच बर लाने हे, ये साड़ी वाली धन्यवाद। दुर्गा मैया की जय। तो शिव जी के निवास स्थान के नाम कैलाश हे अउ शंकर जी माला धरे हे, राम राम के आराधना करत हे भोलेनाथ महाराज। अजी सादर जपहीं अनंग आराती रामा सिया रामा। सादर जपहीं अनंग आराती रामा सिया रामा। पुनि राम राम दिन राती रामा सिया रामा। राम राम दिन राती रामा सिया रामा। पुनि राम राम दिन राती रामा सिया रामा। पुनि राम राम दिन राती रामा सिया रामा। भोलेनाथ महाराज कैलाश में, हाँ, बइठे हे, अब आँखी मूंद के राम राम माला जाप करत हे। हमरो गुरुजी दे, बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अउ राम नाम ही अमृत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरल सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया। शंकर जी जहर ल पी दिस तभो बाँच गे, कारण का हे? अरे राम नाम के अमृत ल तो धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सच्चा अमृत उही पाय, जे मरे बर डर्राथे, तेला भगवान नी मिले ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस, हे नी? बाघ भालू खा देतिस, सांप डेढ़ू चाब देतिस, न घर, न कुरिया, न परिवार, न कोई नहीं, केवल भगवान के भरोसा। वो जंगल में समय काटिस हे, जवानी से लेकर बुढ़ापा तक, तब भगवान के दर्शन मिलिस नी। जे मरे बर नी डर्राय, तेला भगवान मिलथे। भक्त ध्रुव 5 साल के लइका जंगल में चल दिस, घर दुआर हर चीज ला छोड़ के, 5 साल के लइका अपन दई ल नी छोड़े सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान बर पूरा परिवार ला, गांव ला, हे नी, ये दुनिया ला छोड़ के चल दिस, तब मिलिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद परिवार से विरोध होगे, अपन सग बाप से विरोधी करिस, चिता म बइठार दिस ओला। आगी म बइठही ते बाँचही? चल तो गैस सिलेंडर में बइठ के बताव, प्राण छूट जाही। तो चिता म बइठ के बाँच गे, त जे मरे बर डर्राथे, तेला भगवान नी मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा, शंकर जी मरे बर डर्रातिस, जहर ल नी पीतिस, तब राम ह मिलतिस कइसे? अउ अजर अमर बनतिस ओ? नी बनतिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सच्चा अमृत ल भगवान हे नी, शंकर जी पाय। हाँ, एकर सेती शिव जी ला आराधना करो, अमर होना हे ता। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा। हाथ ऊपर दाई ददा हो, उही मोर पावर हे। हमर मन कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झनन मरन चाहे बाँचन। अउ तुमन ताली बजा तान हो गे, अउ जादा ल का करबो? हाँ, तो सीताराम पटेल, हाँ, बीडीसी, हाँ, उनकर ओर से 200 रुपया, अउ एक झन अउ 100 रुपया दे हे, एक झन अउ 50 रुपया दे हे, हाँ, 350 हो गे, अउ वही धीरे धीरे आही गा। अब बोहनी होत हे, आज शुरू हे, हे नी? कई झन धरेच नहीं हे बिचारी मन। काली अब धर के आही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। हो, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज कैलाश में निवास करे हे, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। अचानक तपस्या टूटिस ना, त आघू म नंदी बइठे। नंदी ल कहे लगे, "अरे नंदी," कथे, "काय भोलेनाथ?" "जा नहा के आबे।" "त मैं 4 बजे के नहा डारे हों गा।" कथे, "अउ नहा, धुर्रा म बइठे रथस दोकहा कि। अब बइला भइसा कहाँ बइठही, धुर्रा म बइठही, चल नहा के आ।" त डबल काबर नहवाथस गा, का कारण हे? कहाँचो जाबो गा? कथे, हव, कहाँ जाबो? तोर दई ले बर किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत माता पार्वती अउ जगत पिता शंकर जी महाराज। कइसे? त तोर दई ले बर जाबो, गंवा ल लेवा के लानना हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव महाराज किस, स्नान करके आइस हे, तब तो नंदी ल सजाय लग गे। कोन हा? शंकर जी महाराज। भई नावा नेवरनी ले ल जाना हे। कइसे? ले ल जाथे तब अउ नहीं, घर में गाड़ी नहीं हे त किराया लानही 1500 में। जा न यार तोर बोलेरो लेगबोन कही। कइसे? मोटरसाइकिल हे, रेट ही तेला पोंछ दे, हव धो दे, लेवा के लानना हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ, शिव जी नादिया बइला म बइठिस हे अउ चले लग गे, कोन ला ले बर जात हे, हे ना? शंकर जी महाराज पार्वती मैया ले बर हिमाचल नगरी पहुंचे लग गे। तब डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होइके। डमरू ला धर के। एला टांगो त तो वो शंकर जी नाचत हे, अउ कई झन लइका धरे हे, ते मन तो टांगबे नइ करे अइसे, काबर ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे, अउ बने दतियात बहिनी भका भक दे कहियो। अरे कम से कम हाथ ला तो उपयोग करो, हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होइके। डमरू ला धर के। तहू मन, एमन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खा कहाँ हे कही। कइसे? लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। ये पोगरी धन हे ना, ते आहे त तिही छपाबे जी। हव, जे आगे ते पागे। दाई मन आहे, ददा मन नइ आहे, वो सुते त ओकर ठेका थोरे ले हे भगवान ह। ते आबे तब पाबे। ये करम भूमि ददा, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ जो जस करही तसु फल चाखा। वो जायदाद बनाए हे, बिल्डिंग बनाए हे, हे नी? खेत खार हे, जतका धन दौलत हे, तेकर एक एक रुपया के बांटा हो जही, लेकिन ये धर्म के जे कमाथे तेकरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पोगरी धन हे, अउ पोगरी धन ल कमाए बर हमन ढेरियाथन, जेला बांटा होही किली बिली तेकर बर मरथन। हे नी? अरे पोगरी धन ल अपनाओ, हाथ ऊपर जोरदार सब ला। अउ जे हाथ ल नी टांगे तेल भक ले दे ओला। जा सुतबे, काबर जगह खाई तब बइठबे इहाँ। तो नींद खराब झन कर कहत हूँ। कइसे? आय हस ते जगह के उपयोग कर। वो धरती झलोक तोला सहे हे, तोर भार ल उठाए तो धरती झलोक धन्य हो जाए। ले बेटी भजा ससरे तोल बोहे रहूं कहीं। कइसे? जगह जगह ज्वालामुखी निकलत हे, भूकंप होत हे, कई जगह प्रलय होत हे, कारण का हे? धर्म ह नी हो पात हे ना, जे भक्तिच नहीं हे तिहाँ, वो आदमी मन ल जिया के का करही जी? कइसे? हाँ, अधर्म आदमी ह, भक्ति दरबार में झलोक जल चल देबे नहीं, ऊंचो भक्ति नहीं करबे ते मरथे। हरिद्वार में पंडाल में चपका के मर गे। हरिद्वार में कोनो मरही, त करमे ठिकाना नहीं हे, त मरबे त बांचबे। केदारनाथ गिन कतको पूरा म बोहा के मर गे। हाँ, ये साल बादल फट गे, तेमे बोहा गे। कइसे? अब इहाँ नहीं फटे, इहाँ 3 दिन के कथा चलत, कहाँ फटे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अनुसरण करो दादा। आए हुए जगह भले छोटे लागत हे, हे नी? ओ, वो आहे गा कुड़ेरा वाला महाराज हा, अउ रात रात के होही कथा, लेकिन 3 दिन बर, हे नी? सतयुग, द्वापर, त्रेता, ये पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सतयुग के पुण्य मिलही। हाँ, अयोध्या महान कबे त अयोध्या के पुण्य, काशी महान कथे काशी के पुण्य, जगन्नाथ में हो कबे जगन्नाथ के पुण्य, हे नी? हमें त हमर गांव महान कथे त मार रहे रहा, ये जगह पवित्र हो गे। अउ जेकर राम कथा होथे, ओकर जम्मो तीर्थ के निवास होथे दाई ददा हो। ये भाव से कथा सुनना चाहिए। ले बइठो, जल्दी बइठो कथा। तुंहर भाग ल सहारा पाछू आ का घूम बइठत होते। हे नी, भगवान जगह राखे, खोजे जगह नहीं मिलेगा आघू में, लेकिन इकर भाग सहारा एक लइक। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ पाछू में बइठे ते मन ल देख ले, वो सब ले आघू आहे वही दे मन। हमर गाड़ी आइन ततकी जुवान कुकर बइठे, हमन तो अलग रबो नहीं आ कहे खाओ। अउ चाहतिन तो मन सब ले आघू में आके बइठतिन भाई। हाँ, लेकिन कइसे करबे अब जेकर भाग हा, हे नी, उच कर हे ओमन, हम खंभा का आखिरी में रबोन कहे। ये बात हे ना, त आनदारी अब 2 दिन में आज धोखा खा गे, खा गे। अब काली बर आघू म आके बइठू, जे आघू आही त आघू बइठी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी सन में ले बर पार्वती चले लगे भोलेनाथ महाराज। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होइके। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। नाचत भोला मगन होई के, नाचत भोला मगन होई के। नाचत भोला मगन होई के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत भोला मगन होई के। शिव जी महाराज चले लगे पार्वती मैया ला ले बर जात हे, त पार्वती आज शिव जी ले बर आही कहिके ना, सखी मन सन नगर भ्रमण करे बर निकले हे वाटिका में, है नी, फूल टोरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात सखी एती, सात सखी एती, अउ सुंदर माता पार्वती मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवनिन आथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए गड़े। नावा नेवनिन बहू हा, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन ऊंचा। कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुंहर गांव नहीं दाई हो, वह दूसरा गांव में कहा। अब अतकीच आदमी थोरे हे वो रामपुर में, अउ हे, कई झन आएच नहीं। अइसन नहीं आ, कुड़ेरा वाला आगे ते हे, हम नहीं जान बहिनी, खाथन तहन सुतथन रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के मर्यादा, ये मुंह ला ढांकना। पार्वती मुंह ढांके हे अउ सखी मन अगल बगल चले जात हे, त पार्वती मुस्कुरात रहे, मने मन में प्रसन्न हे। अउ प्रसन्नता रूप ला देख के सखी मन पूछे लग गे, है नी? हाँ। काबर आज अब्बड़ प्रसन्न हस माता राम, है नी? पार्वती ल कहाथे। हाँ। काबर आज अब्बड़ प्रसन्न हस? तब हाँसत हाँसत पार्वती कहे लगे, आई, आज तो हमला शंकर जी ले ल आही। अउ शंकर जी के नाम सुनिस तहां तो सखी मन खड़े होके सब झन, ओ फेर आही या खसर्रा। पार्वती भाई उसने कही, पति ल कही, तब कइसे अटपटा नी लागही का, दूसरा बोलथे त। पार्वती कहे लगे, कइसे गोठियाथो कर? उसने दूल्हा रही, सरी बराती आही त हमर गांव भर कपाट लग गे ते, सरी सांप डेड़ू, अब बने बने आतिस दई। त वहां मुड़ी माला पहिरे हे, वहां भूत परेत घरो घर कपाट लग गया, तोर बराती आही ते, अउ देखेन ते जनम खसर्रा, राख ल चुपरही ते बने दिखही वो, कहीं फेयर लवली चुपरतिस, क्रीम लगातिस, तेल वेल चुपरतिस, त बने बने दिखतिस वो। वो तो राख ल चुपरे हे, तेला सखी मन कहे लगे, ओ खसर्रा फेर आही कहिके। पार्वती ल कनौट लागिस गा। पार्वती मैया कथे, हमर शंकर जी अब्बड़ सुंदर हे बहिनी, वो भूत परेत मन हरे, आ ओला राख वाख ल बोथ दिते। तग कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। पार्वती कहे लगे, शिव जी अब्बड़ सुंदर हे बहिनी। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, ओकर असन अउ कोनो गोरा पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो भूत परेत मन हे या, हाँ, राख वाख ल चुपर दे रहिन बहिनी किहिस ना, तब तो सखी मन कथे, "ले ना, आन दे, देखबो नहीं, कतक पन सुंदर हे तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी सिंगार पसंद नहीं हे ददा, वो तो चिता के राख ल चुपरथे, तिही म आनंद हे। कइसे? सांप डड़ुलरो हे, गला म सांप, हे नी, दूज के चंदा, जटा म गंगा, बागंबर, कनिहा म सांप, घुटवा म सांप, मुंड के माला, कइसे? अउ चले लगे डमरू त्रिशूल धर के, भोलेनाथ पहुंचत हे कहाँ? ले बर पार्वती मैया ला। तब जा, बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। सुंदर शिव जी महाराज पहुंचे लगे हिमाचल नगरी में, आके सखी मन देखिन तो सही में भूत परेत ला। हाँ, रूप रंग बदले हे ओकर गा, मुंड के माला पहिरे हे, सांप अरो हे, गला म सांप, हे नी? हाँ, दूज के चंदा, त्रिपुंड चंदन माथ में, हाँ, जटा गंगा विराजमान हे, अउ राख ल चुपरे हे, ओला देखिन नी, तब तो फेर कहे ले, "ओ दे, उसने तो आय बहिनी खसर्रा, काला बड़ सुंदर हे," कथे कहे। अब मैना माता आइस हे, तब स्वागत करे लग गे, "आओ, आओ भोलेनाथ, आओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, हे नी, शिव जी डेरोठी म चघिस अउ कहे लग गे, "जल्दी बिदा करो, मोर कर टाइम नहीं।" सावन के महीना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होहे, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना में, एकर सेती सावन के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ते 12 महीना पूजा कर, जल चढ़ा, अउ सावन में जल चढ़ाबे ना, तेकर महत्व अलग हे। शिव जी में 12 महीना जल, अउ अलग-अलग महीना के अलग-अलग महत्व हे। हाँ, बैसाख के महीना में ते पानी रुको दे, जल में अभिषेक कर शिव जी ला, हे नी? त ए शरीर के रोग के निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन मास में, हाँ, जल अभिषेक करत हस, हे नी? त मन इच्छा पूर्ण होथे, मन इच्छा वर के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो 12 महीना में अलग-अलग, हाँ, जल चढ़ाए के अलग-अलग फायदा हे दाई ददा। अभी शिव भक्ति बढ़ गे हे। हाँ, पांच झन मंदिर में नहीं जाए तिहाँ, वहाँ 50 झन खुसरे रथे। अभी एक ठन दिया नहीं जले तिहाँ, दिया जले के मारे वो जगह नहीं धरा। शंकर जी हलाकान हो गे हे। हमर कर फोन कर रही, समझाना था। हे नी यार, मन्नत कर भैया, 55 सम्मार में तो हमर हलाकान कर देत। हे नी? पांच सम्मार हे, मोर तो चार सम्मार हो गे हे। एक सम्मार रहूं, रहूं कथे, हाँ, पांचे सम्मार के ठेका हे। तहां नौ नी करो पूजा। भाई, पूजा पाठ हे जीवन भर के का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर भाई कोई अवधि नहीं हे पूजा करे। जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, कुछ समय ऐसे निकालो, प्रेम लगा लो राम से। अरे जीवन भर में अउ नहीं ते, दिन भर में ते 1 घंटा समय मिलही तोला भगवान बर। अरे सुबह नहीं मिले, शाम के मिलही, हे नी? तो कम से कम एक कनी समय ला तो रोज निकालना हे भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ माता मन में विशेष प्रभाव रथे उपास धास रहे के, हो। अउ कहाँ कहाँ लो मन आइडिया पाथे ददा, वहाँ भांचा उपास, हे नी, भांचा उपास रही, तहन बेटी उपास, लुगरा ल भेजवा देते, "बेटी तोर बर उपास रहूं।" त उधार लेके नहीं रहे, नहीं रे, तोर हाथ के भेजवाबे त रहो। देख, हे नी, भाई बहिनी उपास, हाँ, महतारी उपास, कई ठन, कहाँ कहाँ लो मन पाथे, भगवान के दया हे, उसने उसने आइडिया निकालथे, तेन में धन्यवाद कथों मैं। कम से कम उपास रहे बर तो सिखोथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुग्गा ल फोरो ला। ए काकर लइका ए हो? चपक ओला, चुप बइठ। ओकरे बर होती है फुग्गा उड़ाए बर। गोबर चोटा नहीं तो तमाशा करथस। ये तो कथा चलत हे, ले देख हमन जमात हन, त ये हमन ला जमात हे। चुप, चुप, चुप। बोल चपक, नहीं तो उसका नहीं फोरबो नो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कइसे कर? अउ लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी ये का भगवान हे? फुग्गा उड़इया भगवान हे। कइसे? चुपे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम, हाथ ऊपर। ये हाथ कई झन ल कथस, कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे। हाँ, अभी मुंदत हे, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। वो जतका जुवार के बइठे, उसनेच करे हो। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आ हे का रे। सब ल भजन करना हे दाई ददा हो। भगवान के नाम, बानी अउ पानी दोनों पवित्र हो जाए। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया ल कहे लग गे मैना, बेटी, वो तो उद्दे बिदा कर कहि कथे, आ कथे करो दाई, वो जाही ते अउ नी आए। हम कतक दिन ले ओकर उपासना करेन त आज ले ला आहे। 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो काला खा के? बेल के डारा ला, बेल पान ला अर्पण किए हो, बेल पान ला, हाँ, खा के उपासना रहे हे, एकर सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल हमन उपास रथन ते व्यवस्था करवाथन। काली उपास रहेन त आज कही केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते। अउ दूध ला चाय मत बनाहू, हम सब ला पीबो। त ते उपास हस त तोला केरा दूध से का मतलब हे कथों मैं? कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे एक ठन, हे नी? काबर लागथस रे उपास धासे ते कथ, वो तो धासे हे। काला उपास हे वो? तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे गा दूध अउ केरा ह। हम जीवन भर देते, हमन भाते नी खान हम। केरा वो भाई दूध पियत हस, नानमुन बात हे। त उपास हे ते मन ला ज्यादा मतलब रथे उसने से। केरा लान देबे गा, हम काली उपास रबो, बोजबे अउ गदलाए रबे ओदा। कइसे? का मतलब हे तोर उपास रहे से? अउ लांघन ला उपास नी कहाय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हे, ओकरे नाम उपवास। अभी सबो भोजन पा के आए हन, अउ सब झन भोजन पा के आए हन, अब इहाँ बइठ गेन, कथा सुनत हन, भगवान के समीप में हन, हृदय में भगवान के वास हे, त सब ल उपास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नी कहाय। कइसे? हाँ? त आजकल तो लिड़िंग लाड़ंग करत ते मन मरत हे, त अपनी तपत हे उपास आवे। अई मैं त हर साल नवरात्रि रथ हव, अउ दसरा दिन में बाटल चघाबे दुखाई, परिवार ल परेशान करबे, तमाशा हे सब। भाई तोर शरीरे ठीक नहीं हे, वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती लांघन मर जा कहिके? जगत के माता हे का? अउ महतारी मन सबके गोद में बालक हे, अउ लइका मन बिना खाए सूत जथे, तुमन भोजन पाथो? माता मन से, हे नी? तुमन भोजन पाथो का? कथो, सुकुरदुम हो जाथो, हाव कहां कहीं का। लइका मन बिना खाए सूत जथे, खाथो का? कथो, हे नी? ले निया खा ले, कहीं नी, हम नी खान या, हमर लइका सूत गे बहिनी। त ते नी खात, कइसे खाबो या? हमर लइका बिना खाए सूते ते। अउ दाल भात दे, हम राखे रबो, हमर लइका उठी तहन खवाबो। जब तक वो लइका ल भोजन नी पवही, तब तक वो ममतामयी माता के आत्मा शांति नी होय। कइसे? त वो जगत माता हे, अउ नौ-नौ दिन का ले ओकर कर हमन पोटा लइठाबो त ओकर आत्मा शांत रही। कइसे? जगत के माता हे वो ह। हाँ? अउ कई झन मन भैंस मया खोथे। भैंस मया के लइका सूत गे, सुतन दे, दोकहा लान हमन बोजबोन कहियो। कोनो मरे चाहे सरे, उसने रथे भैंसा। उद्दे पर्रू जमने हे अउ भैंस ल ढील दे, अच्छा चारा मिलही नी, तो 3 दिन नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। त निष्प्रिय माता मत बनो दादा, ममतामयी माता बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई वो जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लांघन रबो त कइसे आत्मा शांत होही? अउ उपास कोन ला रहे के? जे मोट डांट हे, यहाँ उठे बइठे नी सकत, कहीं थेम के बइठे, कहीं थेम के उठे, तोर वजन हे रेंगे, हे नी, शक्ति नहीं हे, त 9 दिन ले झन खाए को कनी वेट ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तप नी तपत हे उपास रहे बर। इही सब दुख के कारण। मैं नी कहत उपास मत रहो कहिके, लेकिन शरीर ल खराब करके कोनो साधना करबे तहू ठीक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया अर्पण किये हुए बेल पान ल खा के उपासना रहे हे, तब ओला अजर अमर पति मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 88,000 वर्ष शिव जी के आराधना करिस। अब आज शिव जी ले बर आहे, तब तो कहे लगे, "जल्दी बिदा करो दई," हे नी? देवी देवता, हे ना, समय म आगे त आगे, अउ घेरी बेरी तोर कर नी आत रहे। ओ महादेव, देव महादेव, अउ पहुंच गे, मोर सौभाग्य हे जे मोला ले बर आहे वो, बिदा करो माँ। तब तो करे लगे गांव भर के, पार्वती ल बिदा करत हे, जा दुलौरीन बेटी, के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। कहाँ मैं तोला पाहूँ रे, जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। सुंदर बिदा करे लगे, नादिया बइला म शिव जी पार्वती ल बइठारे हे अउ लेगे लगे डायरेक्ट कैलाश गा, डायरेक्ट कैलाश में उतार दिस। कन्हो जगह ओकर संग गोठियाइस नहीं, न लहुट के देखिस नहीं। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुंके न भूंके दई?" उहां घर के मन रहिन ते भले नी गोठियाइन, अभी दुई दू हन त नी गोठियातिस। लेकिन शिव जी नी गोठियाइस गा। पाछू म नारी बइठे हे, ओकर अर्धांगिनी, तेला लहुट के नी देखिस, न गोठियाइस नहीं। आजकल शिव जी संदेश बतात हे। शिव जी देखो, जीवन चरित्र शिव जी से निकालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जीवन भर बर तोर संग नी बने हे का? कइसे? अब कहाँ चो जात हस, कोई रस्ता म हा, तब वो अइसे लहुट के देखबे, त एती ठेसही नहीं कहीं में। इही कारण हे जी आदमी दुख पाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो बड़ विचित्र हो गे। हव, वो टिकान चलत रथे, अउ अइसे बंधाए तेला खसका दिही अति गोठिया। वो टिकइया ओकर कनपट ल टिकत रथे। अइसे अइसे हे भाई, हम देखे हन तब कहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन भर के, अउ ज्यादा बात करबे ना, तेकर गिरस्ती में दरार आथे, मैं बता देत हूँ। झगरा होत तेकर कारण का हे? ये लॉकडाउन कर शादी होइस ना, वहू मन झगरा होत हे। ओकर पाछू शादी होइस ना, वहू मन झगरा होत हे। कई झन लॉकडाउन के पहिली फल दान करिन, हे नी? हाँ, 10 झन के लव होई तहन कर दे, कोनो नहीं आए, निपट जाही कंजूसी में। हाँ, एक झन जा रहा हे दूल्हा, अउ कोनो कर परघाय के होय त वो ढेड़हा तक नहीं रहा हे ओकर संग। दिया ल बार दे हे, कलश में बइठे हे, खिड़की डहर ले देखे गाँव के मन, वो तो कोरोना काल हे, कहाँ कोन निकलही। बइठे हे, कते हरे दूल्हा कते, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे। अरे ते राजा बने हस, अउ शादी करत हस, जीवन में एक घांव शादी होही, अउ 10 झन तोर पाछू आगू पाछू नहीं होय, ते का काम के तोर शादी हे? त कंजूसी में एके झन गे हे, भकमुड़वा शादी होय बर। न ओला शादी असन लागे, न बराती असन, न चौथी असन। अउ हो गे शादी, कंजूसी में कर दी, अब बेटी आ गे, हे नी? हाँ? अब दूसरा के शादी ल देखे तहन झगरा होथे ओमन, कहाँ कहाँ तोर बर आ गे। एक जोड़ी बाजा नहीं गइस, न कहीं नहीं गई, ठड़ांग ले न ते कहीं नहीं, अइसे कही। वो जीवन भर बर वो बात रहि गे, रहि गे ना? कइसे? अउ कोरोना काल के बाद में शादी होइन, तहू मन झगरा होथे अभी। कोरोना काल लग गे, फल दान हो गे, कोरोना लग गे, शादी करेंगे, कहाँ शादी होगा? हमारा सब साथी लोग आएंगे बराती। अइसे कहि के शादी टलत हे, साल भर हो गे, 2 साल ले कोरोना लग गे, अउ वो तो नंबर सेंड हो गे, फल दान हो हे तहन। आजकल तो मोबाइल के जमाना हे। अब 2-2 साल ले वो गोठियाय आधा रात ले, खाना खा लिए का? वो खाय चाहे झन खाय, तें नी खा। वो दूसरा जगह हे, तेला खवा डारबे। तब ये सब संचार हे आजकल। अब वो 2-2 साल ले आधा रात ले गोठियाय हे, अउ शादी होके आगे, अउ शादी